असो बांधो। भगवान ओर कमाई माई बरकत द, ओर कमाई माई येस the, ओर बाल बच्चान, नाती पोतेन सेन सुखी आणि आनंद रकाड, आणि हमारे जाधव परिवारेन सुद्धा सेन भरभराटी सुखी रकाड असो वंदन करताणी मार मुंड्यांगीर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सज्जनो, टाइमेर बंधन छ आणि सात हरिनामेर माई साथ देवाळ बेबी बाई सुद्धा आगी छ। भगवानेन नमन करताणी मुंड्यांगीर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हो, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता घडो मा पुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। सेवालाल महाराज की जय। श्री सामकी माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। परम पूज्य लिंबाजी महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। श्री शंकर भगवान की जय। आज ज्ञान की जय। तोन बनाऊ सगोरा। वास केरवा चैतन्य शक्ती। वाह। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबास। सेवालाल महाराज चरण कमलेन नमन करतानी मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात छ। वास्तुक शांतीरो कार्यक्रम छ विजू। अरे वाह। आणि कार्यक्रम वास्तुक शांती लोक घर भांदरे छ, वात कारण छ। वाह, वाह। लोक घर भांदरे छ, भांदतानी साधारण घरेर महाप्रसाद कररे छ, सत्यनारायण कररे छ, घरेम चल जारे छ। शाबास। पण वेळान माईती दन काढतानी, दनेर माईती रात एक करतानी। वाह, वाह। हमारे सुभाष काका सुंदर असो घर बंधायो। वाह। बंधातानी सुंदर असो घर बंधातानी ये वाळकी तांडेर माई। वाह, वाह। भयानक एक मूर्ती येनच कच। हा। 3.5 हातेरो नरदेह मूर्ती दिनोच भगवान, 3.5 हातेरो नरदेह छ। वाह, वाह, वाह। जो आज, हा, एन पायाती तोचे लगच भांदन काळना को कधीतरी भगवानेर ऋण छ, कधीतरी आंगेर जन्मेर पुण्याई लागच। शाबास। हा, जे घर पुण्याई छ। हा, बरं भिया। कधीतरी आंगेर जन्मेर पुण्याई लागच, वरच घर भजन कीर्तन वच, वरच घर अन्नदान वच। वच, वच रे। तो अन्नदान करेवाळ बी भकम देखरी छ आपण, भकम जाग अन्नदान करे छ, काही जाग खरारे छ, काही जाग पत्रवाळी पुरती वटाडन बेगदारे छ। वाह, वाह, वाह। असे लोक जगेर माई छ। सेवा भाया नमन करतानी मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात छ। शाबास। ए मोतीवाळा वाजा तू दिनो छी। हा, बरं भिया। सुंदर असो भजन तारो छ। तारो छ। करतानी दी शब्देन माई सेवा भाया वंदन करन कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वाह, वाह, वाह। करू विनंती तोना सेवा भाया। गाद करली पार मारी दया। करू विनंती तोना राम राया। गाद करली पार मारी दया। पाया। लगा द बरली पारो मारी नैया। करू विनंती तोन राम राया। लगा द बरली पारो मारी नैया। सेवा भायान वंदन करतानी मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात छ विजू। वा भिया। कार्यक्रमेर दाखल एक छ। शाबास। आज हमारे सुभाष काका हमारे घर आयो तो। वा। एक मिना रांग, 15 ते 20 दने रांग मन तारीख देर सारू घर आयो। हा, घर आयो। हा, तारीख तो म कोनीच के दिनो तो। का? कारण कसो छ, कार्यक्रम मार बुकिंग र। हा। उ तारीख सुद्धा बुकिंग र, सवार खानदेश जायर छ मन चाळीसगाव। ए, कोनी रे, लबाड बोल मत रे, भगवान उच जागा देईनी। हा, अनुवाद। हेलो। एवढी लबाड बोल रोज काय? बस कर, खरंच वात छ नी। काय गो बाई, बाई काय गो? मासी थांब या। लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे पिसा कोनी घालरोच कन तुकारी मारे नाही जात। थांब, रोल या। अवनी रे, पिसान नाकरो कोनी नी। थांब, बोलो मग। हा। हा। मन जमेनी बोलनो। ए, जमेनी बोल, उई बोलेनी। ऊ सोयनी न केनी सोय देनी। हनू कोनी विजू? हा? तू बोलनो। कत छा आपण? जमीन। अब देख। तोन बोलतो आहे ना, तोन थांब। अब तू केरोची नी। सजन मूर्ती बेटीच मुंडी आंग। हा। जत्रा, अब देख ने, अब जत्रा मार बाप बेटेच मुंडी आंग। हा, तार बाप छो। मार बाप छो, तू बेटा छू। हा, म्हणजे जबरीती कोण तू घरेम धरशे रो। हनू छेनी हो। हा। मार काका छ, मोर बाप छ, हा। फुफा छ, वा। मामा छ, नाना छ, दादा छ। नेमका तार भावकी कत पैदा वेगी रात? भावकी छेनी तो कोण छ? हा, छ, तार छ। हा नी? शे तार छ। मार छ। आणि हम काही ढालियार छा काही? हा? बाई मत करे। हनू छेनी हो। हा। पण सुभाष काका आपणे घर आयो। आयो। 1 घंटा आंग, ये म्हणजे छेनी छेनी को 1 घंटा बैठक हुई हमार। वा, वा। सुभाष काका केलागो, महाराज केलागो, भक्कम दनेती मारी इच्छा र। र, र, र। जना पया खोदो वदनेती की तार तारीख लेर मनेम र। र। सवारी तारीख मन चाळीसगाव खानदेश पण म कॅन्सल करना। कॅन्सल करना के? का? हा। मार तब्येत बराबर छेनी। वा। आणि एक तो खरो काज कू तमने मन डॉक्टर कार्यक्रम करच मत कोच काका। हा, कर मत कोच। खरो म तार साम देखना खरो, कारण कसो छ? वा। तारीख लेल दे जा। लेल दे जा बा। आणि एक तो कनेर वात छ। आणि केनी फसात होईनी। आणि घर बेसन करेवाचा काही। कनेर कन। शेजारी छे नी। हनू छेनी रे। पिसा केनी बुडातो काही भिया। पिसार वात छेनी विजू। हे तर बडा। मग आपण सुभाष काकान पिसाच बोलो कोनी मग। अरे हनू क मत। हा? जाती वेळे दिये कोनी अंगजान वीच काय वाळा आहे की रे मुंडो देख। बोलोच कोनी मग। बोलो। कनेर वात संबंध छ। हा। मार बाप ये तांडेर माई। वा। काही एक मेहनत कर कर हारगो। हारगो, आप महाराज आज मेहनत करे। अरे खरं वात छ नी, तार बाप चले गो, तू आवगो। हनू छेनी। अब तू चले जाय, तार सबच्या पर हात मेहनत करे। हनू छेनी हो। वा। एक कारण छ। काही रा? कारण छ करतानी आज मावरेन दर्शनेन सुद्धा गोतो म। वा, वा। मावरेन दर्शनेन जातानी महाराजेन पूछन आय, महाराज, बापूजीन को म मालकेन मालक। वा। तब्येत बराबर छेनी, मको कारण काही छ, महाराज केलागो, चिठी पलकन दिनो, काही बोले बी वेळ छेनी। हावनी, हावनी, हावनी। बोलतू बी आयनी। वा। संत, संत, संत भगवान रस। हाव रे भिया। पछ चिठी लकन दिनो तो मन केलागो तो दवाखाने जावं लागच, केलागो भारी रोसो काही छेनी। छे, छे। कधीतरी कार्य लागच। लागच रे भिया। ये वाते के छेनी। छे। करतानी प्रेमेर दाखल एक तमार हमारो जिवाळो छ। वा। अन तमार जिवाळेन देखतानी ये तांडेर माई आवगो। आवगो। सुंदर असो भजन वेवाळो छ हमारी बेबी बाई। वा। हरिनामेर माई साथ देवाळ उंदुन सुद्धा हमार कोटी कोटी प्रणाम छ। मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात छ। शाबास। ई काहीतरी आंगेर जन्मेर पुण्याई लागच विजू। लागल, लागच भिया। जना कुणसी बात घडच। घडच रे। ई जीवन भगवान दिनो छ हमार सुभाष काका। वा। काही न 1 रुपया मेहनत करतानी। शाबास। सुंदर असो घर बांध नाको। वा, वा, वा। वाळकी तांडे भानू घर बंदी एकेन मन कोणी घडवतो। हा, हा। बरोबर आहे विजू? वा, वा, वा। म्हणजे का? का? कधीतरी छ। खरं भिया। हो? हाव रे। येन कधीतरी किंमत लागच। किंमत लागच, भाग्य लागच रे भिया। लागच। हा, कारण आवडी वात घडच। कन आवडी वात घडच। शाबास। कधीतरी मेहनत लागच। लागल, लागल। करतानी आवडी वात घडच। वा, वा, वा। तो काही मन जर पूछे कुणसे गामेरची परोटी तांडो, नंदगाम, रिटिया, हा। वाळकी, बुरकलवाडी, वाळकी, हे सग कन कन छ। हा। याचा तांडेर नाम निकळच। निकळ, निकळ। कधीतरी भाग्य लागच। लागच रे भिया। तमार पगे रसधूळ फेरेन थाणू तमार तुणी आवगो। आवगो, आवगो। काही जरी कमी जास्त वे जाय। वा। तर म तमारो करतानी मन माफ करियो असो वंदन करतानी। शाबास। मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा। चार दनेरो मेळो जना, चार दनेरो मेळो जना, गर्व मत कर मींडो बोले, hello, hello. Fever, fever, fever. बहुत बढ़िया। बोलो। वाह, बोली। शाबाश। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था, हाथ पसार कर जाएगा। घर भांद नाके म्हणजे बात वेईनी। वाह। घर भांद नाके आपण। हा। घर भांद नाके ओ माई रिया भा, खाया भा, चार दन रिया, आचो रिया, आचो रिया। ये घरेर माई। वाह। पण घर सु साथी का वही घर दे रे आपण सारी जग्गेर, घर मारो, बेटा मार, बोडी मार, गणगोत मार, सई सगासण मार, बाल बच्चा मार, नाती पोत मार। हा। हा, खेत मार, गावडी मार, केलडा मार, छेळी मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माते मार, जुए ता। मारो, मारो, धनी रे। से मारो। मारो। पण जिंदगी। हा। हा, घर भांद नाको। भांद नाको। सुभाष काका, घर भांद नाको ई मान्य छ। अच्छा, अच्छा। आणि घरेर माई रेवाळ मनक्या आछे लागच। हा। हा, ये घरेर माई जर रेवाळ मनक्या आछे रिदे नी। हा, वो काई खराब छ काई? अरे वो खराब रो तो तोन कशन मरेन बलावते आता। हानू कोनी विजू। वाह। ये घरेम रेवाळ बी मनक्या आछे लागच। शाबास। ये घरेम रेवाळ मनक्या आछे रिदे नी, उजी डबल दी मजला बंदच मार शिवराम काका। हा, बांधच, बांधच। रेवाळ मनक्या आछे लागच। आवनी, आवनी, आवनी। घर एक मंदिर छ। हा, आछे। याडी आणि बाप ओर माई देवी देवता छ। अच्छा, अच्छा, अच्छा। बेटी बेट्या ओर पुजारीच बणे रे भिया। हाव रे भिया। एक कोनी रे तीन मजली बिल्डिंग बंधावच, पण काई करणो लागच। वाह। आवजे मनक्यान पाणी पराळो। आवजे मनक्यान पाणी पराळो। भूको छ जेन भिया बाटी खराळो। खराळो। वसंत मोहन ओई राठोड, वसंत मोहन ओई राठोड, रहिवासी पिपळ गामेर। लोई घरेरो जमाई रेन, 51 रुपया दिनो भजनेम। चार दनेरो मरोदल, चार दनेरो मरोदल। वाह। बहुत बढ़िया। हमारे वसंत मोहन राठोड पिंपळगाव, येतेरो जमाई इंदुर सामती सुद्धा हमने 51 रुपयारो बहुमान, जेर बद्दल धन्यवाद सेवा भाया। जगदंबा देवी ज्योत लगरी जु मारे आमार संसारेम ज्योत लगाव, इंदुर बाल बच्चान सेन सुखी आणि आनंद रकाड। मोन्यागर कार्यक्रमेन सुरुवात छ। वाह, वाह। कार्यक्रम कोई हमने हमारे व्यासपीठ चालक केरे ते कोई कतरी विषय कार्यक्रम लो, काई हरकत नी, विषय भजन बोलेवाळ छा। भजन काई दुसरं आगो बोलेवाळ का? हा, हा। भगवानेन नमन करतानी हमारे शिवाज गणपत इंदुर सामती 51 रुपया, प्रकाश राठोड सरपंच, हमारा सरपंच साहेब सामती सुद्धा 51 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। हा, शाबास। छोटोसो साधू संत परमात्मा कच। वाह, वाह। अरे, घण मेहनत लागीच, साधू संत ईच के। हा। क्षणोक्षणी हाची करावा विचार। तरावया पार भव सिंधू। येन काई एवढी जागा छेक जाय ना? वाह। हा। अरे तार भजन सांभळत नी रो। बेटा नाम कनी याडी? परभाती बोललो तो काकडा। हमारे कनेती प्रेम देवाळो हमारे शिवराम जाधव, हमारो काका, इंदुर सामती हमने ना खरोखर 51 रुपया रो बहुमान छे, बद्दल धन्यवाद। सेवा भाया जगदंबा देवी एक समुद्र मा कमळेरो फूल तरजोंदर संसारे माई हमारे भाई बंधेने सेन तराहनो वंदन करतानी मुन्यागिर कार्यक्रमेन सुरुवात। वाह। करतानी एक किंमत छ, एक घरेम रेच, अरे कती र तू? हा। तर तीन घरेम रितो तरी तो 7 दन रेच। शाबास।